जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काली मैं एक ठन वीडियो में ना आप मन ला कुछ बात ला पूरा सही नहीं बता रहे हों, कुछ बात ला गलत बता रहे हों। जैसे कि सचिन तेंदुलकर जो है मेनली राइट हैंडेड हरे, वो ह जौनी हाथ के, सीधा हाथ के इस्तेमाल करथे बैटिंग करे बर अउ खाए पिए बर घलो। वो ह ना बताए रहिसे कभू कभू मैं लेफ्ट हैंड भी इस्तेमाल कर सकत हूँ, अगर मैं चाहूँ तो लेफ्ट हैंड से भी बॉलिंग कर सकत हूँ, बहुत अच्छा बॉलिंग कर सकत हूँ, ऐसे बताए रहिसे। वैसने सौरव गांगुली जो है ना, खाए पिए बर, लिखे बर राइट हैंड के इस्तेमाल करथे, लेकिन लेफ्ट हैंड से एक नंबर बैटिंग करे, जबरदस्त सिक्स मारे, हमन ओकर फैन रहे। ठीक है, तो ये मन का हरे, मिक्स्ड हैंडेड हो गए। अब एक ठन पर्सनालिटी बतात हूँ, वीरू सहस्त्रबुद्धि, कैरेक्टर जो रहिसे थ्री इडियट पिक्चर में वायरस, वो ह दोनों हाथ से बहुत अच्छा कला रहिसे ओकर तीर लिखे में, दोनों हाथ के बराबर मात्रा में अच्छा इस्तेमाल कर सकत रहिसे। ओखर लिए वरदान रहिसे मिक्स्ड हैंडेड होना। ठीक है, ये प्योर मिक्स्ड हैंडेड पर्सनालिटी रहिसे। तो एक प्रकार से हमन का समझेन, एक होथे राइट हैंडेड पर्सनालिटी, जे जौनी हाथ, सीधा हाथ के ज्यादा इस्तेमाल करथे दाएं हाथ के, और एक होथे लेफ्ट हैंडेड पर्सनालिटी, जो लेफ्ट हैंड के ज्यादा इस्तेमाल करथे अधिकतर काम में लेफ्ट हैंड में। हमन ऐसे नहीं पढ़न, हमन पढ़थन राइट हैंडेड अउ non right handed. Non right handed में दो प्रकार के होगे, लेफ्ट हैंडेड जे डेरी हाथ के ज्यादा इस्तेमाल करथे, उल्टा हाथ के, है ना, अउ एक होगे मिक्स्ड हैंडेड। अब मिक्स्ड हैंडेड कैसे बनथे? कई बार मजबूरी में बनथे, कई झन वरदान में रहिथे मिक्स्ड हैंडेड ह। हमर जो है राइट साइड के ब्रेन ह लेफ्ट साइड कंट्रोल करथे, लेफ्ट साइड के ब्रेन ह राइट साइड कंट्रोल करथे, 80% न्यूरॉन इस प्रकार काम करथे। तो ये बार बोले जाथे जे राइट हैंडेड है वो अधिकतर सब्बो काम ला, लगभग सब्बो काम ला राइट हैंड से करथे, और जे लेफ्ट हैंडेड पर्सन है वो अधिकतर काम ला लेफ्ट हैंड से करथे, लेकिन कुछ काम ला अनजाने में राइट हैंड से घलो कर डरथे, वो अच्छा करके दिखा देथे, ऐसे भी देखे जाथे। ठीक है, अब मिक्स्ड हैंडेड बनना जो होथे कई बार मजबूरी रहिथे। अब बतात हों, सामाजिक दबाव, माँ बाप के दबाव में घलो बन जाथे लइका मिक्स्ड हैंडेड। कैसे? माँ बाप ह देखथे ओला, लिखत पढ़त हे लइका, कैसे कोड़ो बोड़ो राइटिंग बनाथस रे, के डेरी हाथ में लिखथस तभे इसने होवत हे, सीधा हाथ में लिखे सीख, सीधा हाथ में। ऐसे कि जबरन के डांटथे, डपटथे, मारथे, पीटथे, तो मजबूरी में वो सीधा हाथ में लिखे सीखथे, तो वो सीधा हाथ से घलो लिखे सीख जाथे। ओकर से दोनों प्रकार के राइटिंग ओकर बिगड़े रहिथे, ऐसे भी हो सकत हे। कोनो कोनो के लेफ्ट हैंड में एक नंबर राइटिंग बनथे, राइट हैंड में घलो लिख लेथे, लगभग मिले जुले। अउ का होथे, दाई हर चमकाथे, कैसे ते डेरी हाथ में खात हस रे, जे हाथ धोए के हरे तेमा ते खावत हस, गधा नहीं तो, कि बिक्कट चमकाथे, डांटथे। मोर एक झन दोस्त रहिस, ओला इसने कोटे चमकाए ओला, तो मजबूरी में ना वो राइट हैंड के घलो इस्तेमाल करे और राइट हैंड से घलो खाए सीख गे रहिसे, लेफ्ट हैंड से घलो खाए सीख गे रहिसे। तो वो मजबूरी में मिक्स्ड हैंडेड बने, वो वरदान नहीं रहिसे। कुछ चीज में फायदा भी है, कुछ नुकसान भी रहा है ओकर, ठीक है। लेकिन एखर से का होथे बताओं, लेकिन दिमागी प्रॉब्लम का होथे, लइका के जो बेसल गैंग्लिया हवे दिमाग में, ओमा जो पुटामेन है ना, ओमा असर पड़थे। जो मजबूरी में अगर कोनो डांट डपट के बलपूर्वक इस्तेमाल करके अगर कोनो लइका ल जबरन के ते राइट हैंडेड बनाए के कोशिश करबे, जे लेफ्ट हैंडेड हरे तेला, ये जे राइट हैंडेड हरे तेला जबरन के ते लेफ्ट हैंडेड बनाए के कोशिश करबे, तो ओखर दिमाग के पुटामेन नाम के एक ठक भाग हरे, तेमा असर पड़थे। ओखर से ओखर स्कूल परफॉर्मेंस बिगड़थे, स्कूल में ओखर जो है पढ़ना लिखना है प्रॉब्लम आ सकत है, लर्निंग डिसेबिलिटी प्रॉब्लम हो सकत है, लिखे पढ़े में डिसलेक्सिया प्रॉब्लम हो सकत है, और हो सकत है वो डांट डपट कारण जानते थो, और ज्यादा डांट डपटबे त बच्चा है थोड़ा डिप्रेशन में जाथे, ये सब प्रॉब्लम आ सकत है। त लइका मन ला जबरन के डांटे चमकाए मत करे करो। 2 साल में आप मन ला पता चल जी, एक ठन वीडियो बनावत हों, मैं आप मन ला बताहूँ कैसे पहचानथे लइका ह के लेफ्ट हैंडेड बन गए है कि राइट हैंडेड बन गए। एखर पहचान 2 साल बादे हो सकत है, 2 साल पहले नहीं हो सकत है। ठीक है, तो अगला वीडियो देखो एखर बाद। ठीक, धन्यवाद।